राधिका जी को सखियां समझाने लगी और कहने लगी कि बहन, तू काय को बावरी भई है, जा कान्हा से यारी करके। राधा जी कहने लगी कि बहन, हमारी कोई बात समझ में नहीं आती है। तो सखियां राधा जी से कहन लगी, का कहन लगी? अरे श्याम ने छोड़ी निर्मल खीर, ब्रज में बोरी जाती अहीर श्याम। श्याम ने छोड़ी निर्मल खीर, ब्रज में बोरी जाती अहीर। सखियां कहने लगी राधा जी से कि राधा, तू काय को बावरी भई है? श्याम ने छोड़ी निर्मल खीर, ब्रज में बोरी जाती अहीर। और अगला ताल की है। अरे अर्दना मगरवाल घर में कागज तात में लाओ बहना। अरे अर्दना मगरवाल घर में कागज तात में लाओ बहना। तोरो चारों को एक ठोरो करके सोरू नाथ दिखाओ बहना। अरे चारों को एक ठोरो करके सोरू नाथ दिखाओ बहना। कही है कुलदीप भैया कि अरध नाम दरबार लिखो जमि कागज तात मिलाओ बहना, और चारों को एक ठौरो करके सोरू नाथ। सिर रिपु घात मारि रहो सजनी, मेरो थर थर कपे शरीर। श्याम ने छोड़ी निर्मल खीर, ब्रज में बोरी जाती अहीर। और रंगीला का लिखे कुलदीप भैया। अरे शिव सुत माता को नाम लिखो रे यमुना चार चार मंगेरी में। शिव सुत माता को नाम लिखो रे यमुना चार चार मंगेरी में। कही है कि शिव सुत मात के नाम लिखो जब अक्षर चार भले बहना। शिव माने शंकर जी, माता का नाम पार्वती और बेटा को नाम गणेश जी। शिव सुत, शिव के सुत गणेश, उनकी माता का नाम पार्वती। जब पार्वती लिखे तो चार अक्षर हैं, और चार में जब बीच के अक्षर अलग कर देओ, एक अंगेला को पा ले ले, बिचेला की ती, तो का हो गई? पाती। राधिका जी कहती हैं कि बहन, काय को तू बावरी भई, जिस दिन से श्याम गए हैं उस दिन से लौट के अबे तक हमारे पास पाती तक नहीं भेजी, और तुम कहती कि वे लौट के आई हैं। और अगेला का लिखी है गुरु महाराज ने, कुलदीप भैया? अरे 70, 30, 50 और 10 पौआ समझ के लिखना जी। 70, 30, 50 और 10 पौआ समझ के लिखना जी। अरे 70, 30, 50 और 10 पौआ समझ के लिखना जी। अरे 70, 30, 50 और 10 पौआ समझ के लिखना जी। अरे पौआ में अधा सेरा करना, बाहू में शेर बनाना जी। अरे पौआ में अधा सेरा करना, बाहू में शेर बनाना जी। अरे पौआ में अधा सेरा करके बाहू में शेर बनाना जी। अरे पौआ में अधा सेरा करके बाहू में शेर बनाना जी। अरे श्याम बने मेरा कोई कहे धर लो जोगिया बाना जी। अरे ऐसे श्याम बने मेरा कोई करो जोगिया बाना जी। अरे बाना सुत अब डूबे मरे। अरे बाना सुत अब डूबे मरे जी। बाना सुत अब डूबे मरूं। अरे बाना सुत अब डूबे मरूं। गहरे जल के तीरा श्याम ने छोड़ी मेरा तीर अब जाने भूरी जाती आई। गहरे जल के तीरा श्याम ने छोड़ी मेरा तीरा ब्रज में भूरी जाती आई। कुलदीप भैया, कही है, गोरखनाथ महाराज आए हैं कि 70, 30, 50 और 10, 160 हो जाते हैं। 70, 30, 50 और 10, 160 हो जाते हैं। लेकिन हमने जो कही है कि पौआ समझ के लिखना जी, और पौआ में अधसेरा करना। 160 के जब आधे करे तो कितने बचे? 80। 8 दूनी 16, तो बचे 80। लेकिन गुरु महाराज ने लिखा है कि बाहू में शेर बनाना जी, और जब 80 के आधे करे तो कितने बचे? 40। बड़े बूढ़े हमारे दादा कहते, पहले जकाते 40 सेर को होत है मन। राधिका जी कहती कि मनहु के बीच रखो नहीं, हरि ने धरो जोगिया बाना जी। सो भान सुता जा डूब मरेगी गहरे जल के तीर। श्याम ने छोड़ी निर्मल खीर, ब्रज में भूरी जात अहीर हो। रंगीला का कही है कुलदीप भैया? अरे देवक सुमन कंस के बैरिया द्रौपदी नाथ कहाए जी। अरे देवक सुमन कंस के बैरिया द्रौपदी नाथ कहाए जी। अरे देवक सुमन कंस के बैरिया द्रौपदी नाथ कहाए जी। अरे देवक सुमन कंस के बैरिया द्रौपदी नाथ कहाए जी। अरे पारस सुमन ससुर किया बिहुता सोहन सुनाए जी। अरे पारस सुमन ससुर किया बिहुता सोहन सुनाए जी। अरे पारस सुमन ससुर किया बिहुता सोहन सुनाए जी। अरे पारस सुमन ससुर किया बिहुता सोहन। भैया, कही है कि देवक सुमन और कंस के बैरी द्रौपदी नाथ कहाए जी। देवकी के लड़का और कंस के दुश्मन और द्रौपदी की लाज बचाई तो उनके नाथ हुई है। ऐसे ही बताई है दूसरी कड़ी में कि पारथ सुमन ससुर की ब्योंता, पारथ का लड़का अभिमन्यु, उसकी पत्नी का नाम उत्तरा। राधिका जी कह रही कि जिस दिन से श्याम गए, उस दिन से लौट के हमें उत्तर भी नहीं दिया। सो गुरु मिला गंगापुर वाले, ब्रज में कृष्ण जात अहीर, श्याम ने छोड़ी निर्बल खीर, ब्रज में भूरी जात अहीर। और लालू भैया ने सब लोगों ने 10-10 रुपया दे। लालू भैया ने हाथ जोड़ के सीताराम दत्त। और एक मिस कॉल है, का है कुलदीप भैया? जू कान्हा बड़ो छलिया, छुपी रही है गोरी, कान्हा बड़ो छलिया, छुपी रही है गोरी। कान्हा बड़ो छलिया, छुपी रही है गोरी, कान्हा बड़ो छलिया, छुपी रही है गोरी। कान्हा बड़ो छलिया, छुपी रही है गोरी, कान्हा बड़ो छलिया, छुपी रही है गोरी। अरे कान्हा बड़ो छलिया, छुपी रही है गोरी, कान्हा बड़ो छलिया, छुपी रही है गोरी। छुपी रही है गोरी, छुपी रही है गोरी, कान्हा बड़ो छलिया, छुपी रही है गोरी। छुपी रही है गोरी, छुपी रही है गोरी, कान्हा बड़ो छलिया, छुपी रही है गोरी। छुपी रही है गोरी, छुपी रही है।